देखी हर जगह के बात दूसर बा, लेकिन हमके बिहार में लड़किन के कपड़ा लत्ता के लेके बहुत जज कइल जाला, खास करके देहात में। अगर कोनो लड़की गलतियों से जीन्स टॉप पहन के निकल गई कि ना पढ़ जाए खातिर, और घरे वाला तो बोलबे करी, बाहर वाला कही का, और एकदम सहूर नइखे, बिगर के माटी हो गइल बिया, बहेंगवा हो गइल बिया, बहेंगवा। एकरा तो नइखे बुझात, लेकिन एकर बाप मातारी के तो समझावे के चाही, अरे भईवा के तो डांट डपटे के चाही। एकदम बेकायदा कर देले बा, कान काट के छोड़ देले बा, इज्जत नइखे, नाक कट गइल। हमरा ई ना समझ में आला कि कपड़ा से कौन लाज लिहाज छिप रहेला। मान ली कि कोनो लड़की घूघे तनले बिया आ घूघा के नीचे से बड़का बड़का कारनामा करतिया, उ सही बा। आ कि जे जीन्स टॉप पहनले बा, इज्जत से अपन काम करता चाहे पढ़े जाता, उ सही बा। लेकिन ना, हमनी ही के सोच कभी ना बदली। दुनिया एजा से ओजा चल गई, लेकिन आज भी हमनी के समाज के सोच ऐसने बा। आ घरे से जाते जाना तनी बाहर वाला जो रहेला सन, उ आग लगाए वाला काम करले सन। कहाला नु कि जरल पर नीमक छिड़के वाला काम करेला सन, उहे काम करेला देहात में अगल बगल के आदमी। अब रउआ कहम कि सब तू कैसे जाना तारू, अरे तो सब हमरो साथे होत रहे। का करी, हम तो देहात में ना रही, आरा में रही, शहर में रही, लेकिन फिर भी कहे वाला कहीं देवत रहे। जब हम कभी हमार मनो करे, ऐसे तो हम कुछ पहनत ना रही, लेकिन कभी हमार मन करे नु कि तनी चलो आज जीन्स से पहन के चल जाओ, और घरे वाले तक बोली बाद में, लेकिन बाहरे वाला से सुने के मिल जात रहे। का करम, ऐसने समाज बा। तो अगर हमारी वीडियो अच्छा लगल तो प्लीज़ हमारे चैनल को सब्सक्राइब करी, वीडियो के लाइक करी और शेयर करी।